बाबू के नाम पर तनी ताली बजा दिलो। बाबू हमारे एकदम स्टेज पर चढ़ के नाचे के चाहिए। पिस्टल हका जी कीर्तन में नाचे, ऑर्केस्ट्रा में मत नाचे। इका धैले भाई आही बाप नैना तहर यात्रा निमन बा ना तो कहीं धल ले रहित। हाँ ना कि हो तीन तो होला एक तो में जब तहर बाबूजी लौकी दूसरका में बाबा और तीसरका में पिंडदान। एक नंबर हीरो बड़े ये हमार भाई हो काहे घिना तारू यह तार भाग बजे हेसर मर तारा मिल जाओ तो तू भाग के चाण बाड़ू। हई जितना सुंदर सुंदर देखो तारू उल रूपवे के हवे। हई जन रूप बा ई देसिला साण हो ई जने मुड़ी गाड़ दी ओने जान जो यो की ई अंडा देबे ना हई जन देखो तारा हई ई सहरियाला हो बिना तिलवाला। अच्छा अच्छा स्टेशन पे ही भेटाले ससाणवा। हाँ हई साणवा देख हमार पड़ीदार साण हो इधे सिलवा हो एक बेर कह देबू वे अहिका के बुलाव ना वे का करी है। अच्छा अब बाछिए लो बुझत होई। हाँ पागल कहीं के नाचो फिर उनका संग आओ तो सर भैया तो डिस्को डिस्को खूब ढीटा ढीटा। माई दुर्गा से निवेदन कर बाबू जहाँ रहो बनो रहो ऐसे ही जवानी बनो रहे हंसत रह खेलत जवान बड़ा पटा गई एक बिहान में ही हल बा। अब रुआ के एगो भजन सुनाए आ भजन के बाद चाय पिए 2 लाइन के भजन के बाद